रातीं दे बज्जी गे 9 ते प्रोग्राम लेइयै अस हाजर, खबरें दी खबर, इक नमां एपिसोड। ते नमस्ते, केह् हाल चाल ऐ? सब ठीक ठाक ओ? बधिया, सब चंगे ओ? मौसम फर्क पेई गेआ, उमस कोला थोह्ड़ी जेही राहत अज्ज, क्योंकि बरखा रातीं बी ब'री ते दिनें बी ब'री ऐ, ते केई जगहें पर बड़ी तबाही होई ऐ। रजौरी, पुंछ जां प्हाड़ें च उप्पर मते सारे लोकें दी जान बी गेई ऐ। एह् कुदरत दा कैह्र होंदा, पानी अपना रस्ता बनाई लैंदा। जित्थूं इक बारी बगे दा होंदा, परतियै उत्थूं गै आंदा। लेकिन लोकें रस्ते दे बिच जगह जगह जेह्ड़े इंक्रोचमैंटां कीती दियां ना, इ'यै इक खतरा ऐ, क्योंकि जिस स्हाबा कन्नै इंक्रोचमैंटां चला दियां न, मती सारी तबाही होर बी होनी ऐ। जे कुतै ज्यादा बरखा होई गेई होर पिछले सालें आंगर, ते जम्मू शैह्र दे उप्परले इलाके च बी तबाही शैल होनी ऐ, क्योंकि नाले रेह् दे निं हैन। जेह्ड़े बड्डे बड्डे चौड़ियां खड्डां हां, हून निक्की निक्कियां नालियां बनी गेदियां न। मकान बनी गेदे न, लेकिन पानी जिसलै औंदा ते फिर मकान थोह्ड़ी दिखदा, फिर लेई जंदा कन्नै। पर ओह्दे बिच जिसलै कुसै दी जान चली जा ते ओह् दुख होंदा। मतियां सारियां जानां जेह्ड़ियां न रजौरी पुंछ च बी गेइयां। खैर, चलो चलने आं अग्गें। पैह्लें तुसें इक फोटो दस्सने अस। एह् फोटो ऐ सिंगापुर दा। सिंगापुर दे बिच जेह्ड़े डोगरे न, ओह् सारे किट्ठे होए। उ'नें इक ग्रुप बनाइयै इक दूए कन्नै संपर्क साधेआ। ओह्दे बाद च इक उ'नें बैठक कीती और ओह्दा नांऽ रक्खेआ सिंगापुर च डोगरे। मैं चाह्न्नां इ'यां गै हर देश दे बिच जित्थै जित्थै डोगरे न, इ'यै लेहा इक ग्रुप बनान अपना, और ओह्दे बाद च ओह् अपनियां फोटोआं सानूं भेजन, अस इत्थै चलाचै। एह् फोटोआं दो त्रै जेह्ड़ियां आई दियां न सिंगापुर दियां, और अक्षत सानी न जि'नें एह् सारा प्रयास कीता, ग्रुप दे जेह्ड़े एडमिन न। इक व्हाट्सएप ग्रुप बी उ'नें बनाया, ओह्दे बिच एह् सारे लोक जेह्ड़े इक दूए कन्नै संपर्क च रौंह्दे न, मीटिंगां करदे न, डुग्गर कल्चर दियां, डुग्गर खान पीन दियां, डुग्गर पहनावे दियां, और डुग्गर प्रदेश आस्तै बेहियै उत्थै बी एह् कम्म करा दे न। एह् सारे लोक बधाई दे पात्र न। तुस इं'दे सारें आस्तै कमैंट करियै इ'नेंगी बी बधाई देओ। एह् सारे डोगरे न जेह्ड़े सिंगापुर च न। ते मैं चाह्न्नां कि इ'यां जिन्ने बी कंट्रियें च डोगरे हैन, ओह् एह् प्रयास करन, सारे इक अपना अपना ग्रुप बनान, इक दूए दे संपर्क च रौह्न ते साढ़े इस प्रोग्राम गी शेयर करन ग्रुप च, अपने आप लोक जुड़ी जाने न कन्नै। ते हून चलने आं, तुसें दो खबरां जेह्ड़ियां त्रै इंपार्टैंट न अज्ज, ओह् दस्सने आं। पैह्लें ते इक चीज तुसें दस्सने आं अस कि जेह्ड़ा जंतर मंतर ऐ, उत्थै नैशनल कांफ्रेंस ते कांग्रेस ने स्टेटहुड आस्तै प्रदर्शन कीता, लेकिन उत्थै जेह्ड़ा नीट आह्ले मुद्दे पर जेह्ड़ा पेपर लीक होए दा हा, ओह्दे पर सोनू वांगचुक होर जेह्ड़े स्ट्राइक पर बैठे दे हे, अनशन पर, उ'नेंगी ते चलो पुलिस लेई गेई, क्योंकि हाई कोर्ट दा आर्डर हा कि सेह्त ज़्यादा खराब होई गेदी ऐ। ओह्दे बाद च अज्ज उत्थै लाठीचार्ज बी होआ। मती सारी जनता जेह्ड़ी ओह् किट्ठी होई गेदी ही ते सारे चली पे हे घराऽ करने आस्तै लोकसभा दा। और बिच ऐसे बी नारे बज्जे हे कि "संसद उखाड़ देंगे, नेपाल बना देंगे।" ते फिर लाठीचार्ज बी होआ। जिस मुद्दे गी लेइयै तुस उत्थै प्रोटेस्ट करा दे हे, ओह् मुद्दा पिच्छे रेही गेआ ते मते सारे होर मुद्दे उत्थै आई गे, जिंदा कोई लैना देना गै नेईं उं'दे कन्नै। ते जिसलै इ'यै लेहा म्हौल बनी जा, ते फिर जेह्ड़ा स्हेई मुद्दा ओह् पिच्छे रेही जंदा, ते जेह्ड़े एजेंडा लेइयै लोक आए दे न, ओह् अपना बुत्ता सारने आस्तै इ'यै लेह् कम्म करदे न। ते फिर जिसलै डांगां चलदियां न, ते फिर बाद च करलांदे बी हैन कि सानूं मार बी पेई ऐ। पर अगर पैह्लें गै स्हेई मुद्दे पर होंदे, इस तरीके दे भाशन, नारे नेईं लगदे, ते मेरे ख्याल च डांग नेईं चलनी ऐ। ओह्दे बाद च जम्मू दे बिच बी युवा राजपूत सभा जेह्ड़ी ऐ, ओह् बी अज्ज हरि सिंह पार्क च हड़ताल पर बैठी। जेह्ड़े वुशु दे इंटरनेशनल प्लेयर न साढ़े जम्मू दे, सूर्य भानु सिंह, उं'दे आस्तै कि जि'यां उ'नें इक स्टैप चुक्केआ हा कि भाई इत्थै बेकदरी होआ दी ऐ खिलाड़ियें दी, और में गेम गै छड्डन लगा, में जम्मू कश्मीर गी रिप्रजेंट नहीं करना कुसै बी मंच पर। हालांकि जेह्ड़े सतीश शर्मा न, खेल मंत्री, ओह् उं'दे घर बी गे, उं'दे कन्नै मिले बी, मिलियै उं'दे कन्नै गल्लबात बी कीती ऐ, लेकिन अजें कोई नतीजा निकलेआ निं ऐ। प्रोटेस्ट अजें बी चला दे न ते युवा राजपूत सभा आह्ले जेह्ड़े ओह् भुक्ख हड़ताल पर बैठे दे न कि खिलाड़ियें कन्नै इंसाफ करो। ते एह् साथियो, दो त्रै खबरां हियां जेह्ड़ियां इंपार्टैंट। इक ते बाढ़ आह्ली बड़ी तबाही होई दी, ओह् तुसेंगी पता गै। अज्ज बी खबर आवा दी ऐ कि कुछ लोकें दी जान चली गेई ऐ, 12 जानां पैह्लें चली गेदियां हां। ते एह् जेह्ड़ा कुदरत दा कहर ऐ, एह्दे कोला लोकें बी थोह्ड़ा ध्यान रक्खना चाहिदा। पुलिस बी अलर्ट करा दी ऐ कि पानी दे कंढे नेईं जाओ। दरेआ चन्हां च बी तुसें दिक्खेआ होना, मते सारे लोक लकड़ियां पकड़ा दे न। अज्ज बी पुलिस उत्थै गेदी ही, मते सारे लोकें गी नसाया उत्थूं दा। एह् ट्यूबां लेइयै ते बिच इ'यै बड्डे बड्डे लकड़ियें दे मुंढ फड़ी फड़ियै लेआ दे। इत्थै बी कुतै बड्डा हादसा होई सकदा हा, ते अज्ज पुलिस ने पैह्रा लाए दा। ते अग्गें चलने आं हून साथियो, जेह्ड़े साढ़े लखारी न, साढ़े जेह्ड़े लेखक न, गायक न, अज्ज उं'दे जेह्ड़े गीत आए दे न, ओह् तुसें दस्सचे। काका दमालिया होर न, ओम प्रकाश शर्मा होर, उं'दी इक बड़ी अच्छी रचना ऐ, मां। मां शब्द दी व्याख्या नेईं करी सकदा कोई। एह् उं'दा इक पूरा रचना उं'दी इक डोगरी च, और इसी एआई कन्नै कंपोज कीते दा ऐ। मां, एह् सुनो तुस, बड़ी मजेदार जी। मां शब्द दी व्याख्या निं करी सकै कोई। इं'दे हिरखै दा कर्जा निं भरी सकै कोई। रोए उं'दी उप्परा दा प्रेम दा सागर ऐ। हिरदा विशाल नेईं पढ़ी सकै कोई। दुख जरोई जंदे, दर्द चलोई जंदे, जन्म दी पीड़ा नेईं जरी सकै कोई। पौह् दे म्हीने आपूं गिल्ले सौंदियां, माती बिजन नेईं ठरी सकै कोई। इस दे चरणें च तीर्थ सारे, इं'दी अक्खियें नीर नेईं भरी सकै कोई। आपूं पिरघलियै लो देनी दूएं गी, मोमबत्ती आंगर निं बली सकै कोई। विरथा नेईं जंदी करका गै सेवा, मां दा पत्त ऐ तरी सकै कोई। मां शब्द दी व्याख्या निं करी सकै कोई। ओह्दे बाद च नीलम वर्मा होर न, उं'दी इक रचना ऐ डोगरी दी, अनमुल्ला। बड़ा अच्छा लिखे दा ऐ, गैहराई च लिखे दा ऐ, और एह् बी बड़ी मजेदार ऐ, तुस एह् बी सुनो। ओह् इन्ना अनमुल्ला हा जे रमजे दी सड़दी धुप्प च मिगी मिट्ठे बोलें दी ठंडी छां दिंदा हा। ओह् इन्ना अनमुल्ला हा जे रमजे दी सड़दी धुप्प च मिगी मिट्ठे बोलें दी ठंडी छां दिंदा हा। मेरे बचपने गी आसे दा हैल, मेरे बचपने गी आसे दा हैल, हिरखै दी गोड्डी कन्नै मेरे मन दे बूह्टे गी मजबूत करदा हा। मेरे बचपने गी आसे दा हैल, हिरखै दी गोड्डी कन्नै मेरे मन बूह्टे गी मजबूत करदा हा। ओह् इन्ना अनमुल्ला हा जे दस्से बगैर गै मेरे मन भाव दे मनकें गी अपनी हिरख डोरी च परोई लैंदा हा। ओह् इन्ना अनमुल्ला हा जे मेरे दस्से बगैर गै मेरे मन भाव दे मनकें गी अपनी हिरख डोरी च परोई लैंदा हा। ओह् इन्ना अनमुल्ला हा, तां गै उसने अपने मन गी समुंदर बनाई लेआ हा। ओह् इन्ना अनमुल्ला हा, तां गै उन्नै अपने मन गी समुंदर बनाई लेआ, की जे मन समुंदर छलकदा नेईं, की जे मन समुंदर छलकदा नेईं। ओह् इन्ना अनमुल्ला हा, तां गै में रंगोई गेई उस अनमुल्ले दे रंग च। ओह् इन्ना अनमुल्ला हा, तां गै में रंगोई गेई उस अनमुल्ले दे रंग च। ओह् इन्ना अनमुल्ला हा जे रमजे दी सड़दी धुप्प च मिगी मिट्ठे बोलें दी ठंडी छां दिंदा हा, मिगी मिट्ठे बोलें दी ठंडी छां दिंदा हा। मास्टर विनोद बिराल होर न चौकी चौरा दे, उं'दा इक गीत ऐ, एह् लिखे दा ऐ कस्तूरी लाल कस्तूरी होर, भांबले दे न, उत्थूं दे रौह्ने आह्ले। उ'नें लिखे दा साथिया ते गाए दा ऐ मास्टर विनोद होरें। एआई कन्नै कंपोज होए दा ऐ और गीत बड़ा अच्छा ऐ साथिया, तुस सुनो, बड़ा मजा औग तुसें गी एह्दा। मिगी होई गेआ ऐ तेरे कन्नै प्यार साथिया, तू ऐ मेरे गले दा हार साथिया। मेरे तेरे कन्नै जुड़े दे न तार साथिया, तू ऐ मेरे गले दा हार साथिया। तेरा हस्सना मिगी बड़ा शैल लगदा, तेरा चलना मिगी बड़ा शैल लगदा। कर साढ़े कन्नै दिलै दा बपार साथिया, तू ऐ मेरे गले दा हार साथिया। मिगी होई गेआ ऐ तेरे कन्नै प्यार साथिया, तू ऐ मेरे गले दा हार साथिया। तेरे कन्नै मिलियै में होश गवाए ना, कदूं दे सुत्ते दे में भाग जगाए ना। हुन तू ऐ साढ़ी सरकार साथिया, मिगी होई गेआ ऐ तेरे कन्नै प्यार साथिया, तू ऐ मेरे गले दा हार साथिया। तेरे कन्नै मिलने गी दिल मेरा करदा, कोल जिसलै औनी तू में धक धक करदा। इक नशा जेहा होई जा सवार साथिया, तू ऐ मेरे गले दा हार साथिया। मिगी होई गेआ ऐ तेरे कन्नै प्यार साथिया। तू ऐ मेरे गले दा हार साथिया। रामपाल डोगरा जी ने, उ'नें इं'दी इक डोगरी कविता ऐ पौआ, एह् पैग शैग लाने आह्लें आस्तै, पर बहुत अच्छे तरीके कन्नै लिखे दा, उसी डिस्क्राइब बड़े तरीके कन्नै कीते दा पौआ। एह् सुनो तुस, बड़ी मजेदार जी। इद्धरा उद्धरा फड़ियै जगाड़ बनाई लैना, इद्धरा उद्धरा फड़ियै जगाड़ बनाई लैना, तरकालें बेल्लै अम्मी पौआ लाई लैना। इद्धरा उद्धरा फड़ियै जगाड़ बनाई लैना, तरकालें बेल्लै अम्मी पौआ लाई लैना। अद्धी राती पीयै घर परतोना अ'ऊं, अद्धी राती पीयै घर परतोना अ'ऊं, बेफोंदे गै हसदा रौला पाना अ'ऊं। जने खने गी मना दे बुआल सनाई लैना, जने खने गी मना दे बुआल सनाई लैना। इद्धरा उद्धरा फड़ियै जगाड़ बनाई लैना, तरकालें बेल्लै अम्मी पौआ लाई लैना। अगला बंद जी। लाड़ी आखै तूं मुड़ियै अज्ज डाफी लेई, लाड़ी आखै तूं मुड़ियै अज्ज डाफी लेई, बुड़-बुड़ करियै खबरै केह् आखी गेई। लेइयै गिल्लू गले नै लाड़ लड़ाई लैना, इद्धरा उद्धरा फड़ियै जगाड़ बनाई लैना, तरकालें बेल्लै अम्मी पौआ लाई लैना। यारें मिलियै एह् भैड़ी खोऽ पाई दित्ती, यारें मिलियै एह् भैड़ी खोऽ पाई दित्ती, सिद्धे पद्धरे मगर एह् झल्ली लाई दित्ती। बडलै उट्ठियै जख्में मरह्मा लाई लैना, बडलै उट्ठियै जख्में मरह्मा लाई लैना, तरकालें बेल्लै अम्मी पौआ लाई लैना। इद्धरा उद्धरा फड़ियै जगाड़ बनाई लैना। होर निं पीआं, रौह्न दे, डाक्टर न ठाका दे। होर निं पीआं, रौह्न दे, डाक्टर न ठाका दे। फिफरे होर निं थ्होने, मिगी एह् आखा दे। होर निं पीआं, रौह्न दे, डाक्टर ठाका दे। फिफरे होर निं थ्होने, मिगी एह् आखा दे। नेईं भ्रा पींदा, पक्की सगंध खाई लैना। नेईं भ्रा पींदा, पक्की सगंध खाई लैना। इद्धरा उद्धरा फड़ियै जगाड़ बनाई लैना। तरकालें बेल्लै अम्मी पौआ लाई लैना। ओह्दे बाद च हैदराबाद च साढ़े डोगरे पुज्जे न। रीटा खड़ेयाल होर ते पद्मदेव सिंह मल्हार होर। एह् गेदे हे हैदराबाद च, इक बड्डे बड्डे इक होटल च जंदे न और उत्थै केह् केह् खाने गी लब्भेआ ऐ, ओह् पूरी डिटेल उ'नें डोगरी च इक वीडियो बनाइयै भेजे दा ऐ। बड़ा मजेदार जी, तुस एह् बी दिक्खो। केसी फलक लग्गे दा ऐ हैदराबादी खाने दा मेला। असें दौनें कीती सलाह् ते पुज्जी गे सवेला। आदर मान कन्नै ब्हालेआ, शैल होई खातर। स्कैन कीता मेन्यू ते दित्ता असें आर्डर। में मंगाई शिकंजी ते रीटा ने ठंडाई। सच्च मन्नेओ, गर्मी च कलेजै ठंड ओड़ी पाई। हैदराबादी मशरूम टिक्का ते पनीर टिक्का लहसुनी, पालक स्टफ्ड पनीर, खट्टी दाल निं खाद्धी सक्खनी। मिर्च परांठा हैदराबादी ते बटर नान बी मंगाया। सब किश हा सोआदला, इक दूए शा सोआया। मिट्ठे च फ्ही असें शाही टुकड़ा मंगाया, खाइयै जिसगी अखीर च नंद दूना आया। मन्नो साढ़ी सलाह् ते तुस बी होई आओ। असें ते खाई लेई, तुस बी खाई आओ। एह् जिसलै डोगरे कुतै बाह्र जंदे न ते इ'यै लेहा कम्म करदे न और अच्छा लगदा ऐ। एह् गीत शीत बी होन जां कुतै इ'यै लेहियां चीजां होन जेह्ड़ियां डोगरी च कीते दा ऐ, एह् लोकें तगर पुज्जनियां चाहिदियां न। अपनी भाशा अपनी होंदी ऐ और मिट्ठी बोल्ली ऐ साढ़ी। ओह्दे बाद साथियो, हून चलने आं अस अपनी बरादरी कोल, अपने लोकें कोल, दोस्तें कोल, अपने टब्बर कोल, जेह्ड़े कमेंट्स करदे न, लाइक करदे न, शेयर करदे न। अज्ज बी कमेंट जेह्ड़े बड़े मते सारे ज्यादा न, पर सारे गै पढ़ने न, छड्डना कोई निं ऐ बी, क्योंकि बिच फिर तुस नराज होई जंदे होंदे ओ। कन्फ्यूज सर्किट बोर्ड ऐ, ओह् लिखा दे जय माता दी। डाक्टर पवन बसोत्रा न, ओह् लिखा दे डाक्टर पूनम हुंदी जेह्ड़ी प्रस्तुति ही बड़ी शानदार रेही। वेदपाल शर्मा होर लिखा दे कि सारें दियां रचनां बड़ी बधिया। प्रदीप बशिष्ठा होर लिखा दे बधिया शो ऐ। जितेंद्र सिंह होर लिखा दे कि रचनां सारें दियां बहुत बधिया हां, लेकिन रोड बारिश कन्नै सारे खड्डो-खड्ड। गुलशन भारद्वाज ने बीएसएफ दे, एह् लिखा दे शिवम दी कविता देसी स्टाइल च बड़ी अच्छी लग्गी, बाकी सारें दियां रचनां अच्छियां न और जम्मू दे प्लेयरें कन्नै जेह्ड़ा भेदभाव होआ दा, एह् सरकार खत्म करै। डाक्टर रामपाल शर्मा रामकोट आह्ले लिखा दे न कि डाक्टर पूनम हुंदी कमाल दी कविता ऐ। बालकृष्ण होर लिखा दे न, डोगरी सांग प्रोडक्शन आह्ले न, एह् सब लिखा दे न, जय डुग्गर, जय डोगरी। ई एम सन्नी होर न, एम एम सन्नी, एह् लिखा दे न कि बानू गी इसलै धोड़ी डीएसपी बनाई ओड़ना चाहिदा हा, सरकार ने एह्दे कन्नै भेदभाव कीता। अगर एह् लगातार होंदे उसलै डीएसपी ते अज्ज एसपी होंदे। नरेश शर्मा होर न, ओह् लिखा दे कि मैं रातीं रोज 9 बजे थुआढ़ा प्रोग्राम दिक्खना, बड़ा अच्छा लगदा ऐ। जी डी सिंह होर लिखा दे न कि डीएसपी बनाना चाहिदा हा बानू गी। शमशेर चंद अंतर होर लिखा दे, सारे डोगरे इकजुट होई जाओ ताकि अपने हक आस्तै इक मंच पर अस लड़चै। आनंद किशोर होर लिखा दे, अंतर्राष्ट्रीय मैडल मिलना बड़ी बड्डी उपलब्धि होंदी ऐ, पर सरकार ने एह्दा मुल्ल पाना चाहिदा। बबली देवी होर लिखा दियां न कि बढ़िया शो ऐ। नवीन कुमार होर लिखा दे न, मीटर ते बिजली आह्लें खिच्चियै रक्खे दा, लगातार बिल आवा दे न महाराज। ओह्दे बाद च रामपाल डोगरा होर लिखा दे न, मेरे गीत गी तुसें शामिल कीता, तुं'दा धन्नवाद। तुं'दा बी धन्नवाद महाराज, लगातार भेजदे र'वो सानूं। स्वर्ण मन्हास होर न लिखा दे कि सरकार दी नाकामी ऐ कि जेह्ड़ा खिलाड़ियें गी प्रोत्साहन निं करदे। बलबीर सिंह होर न, हरजीत कुमार होर लिखा दे न कि अजय माथुर होर आरएसपुरा दे रौह्ने आह्ले न और मंत्र जेश बिट्टू हुंदे भ्राऽ न। बिल्कुल जी, साढ़े बी भ्राऽ न। ते अजय माथुर होरें बी अज्ज दो त्रै कमेंट कीते दे महाराज, तुं'दा बी मता मता धन्नवाद और जय सिया राम। ओह्दे बाद च पूरन केसर होर न, उ'नें लिखे दा, आओ अपनी डोगरी अपनाइयै, डोगरी दा मान बधाइयै, सूरज चन्न ते तारे, जद तक न सूरज चन्न ते तारे, डोगरी दे रैह्न नजारे। पूरन केसर होर बी बिच बिच मैसेज सानूं अच्छे करदे न और इसलै लंदन च न। मुनीता शर्मा न, शिव महाजन न, प्रीतम लाल होर न, अजीत सिंह न, अंजू देवी होर लिखा दियां नमस्ते। बलवीर सिंह, रजिंदर शर्मा, रजिंदर शर्मा होर लिखा दे, कदें पंचैरी दी बी गल्ल करो। बस तुस डिटेल भेजो महाराज, पंचैरी दी बी गल्ल करगे, फोटो शोटो भेजेओ, बड़ी अच्छी जगह ऐ। सुनील शर्मा, सौरभ रुंबल होर न। ओह्दे बाद च सौरभ रुंबल होर लिखा दे कि जय डुग्गर जय डोगरी प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ ऐ। सनासर अपडेट आह्ले लिखा दे कि नंबर भेजो, कोई कविता भेजनी ऐ, नंबर भेजी ओड़ेआ महाराज तुसें। संजीव सिंह जसरोटिया न, ओह् लिखा दे माथुर होर आस्ट्रिया च रौंह्दे न ते जम्मू दे रौह्ने आह्ले न। बिल्कुल जी। राकेश बावा होर लिखा दे, बधिया सोहै। संजीव मल्होत्रा, विजय भगत, नरेश पाल, अजय खजूरिया, सब लिखा दे न, जय डुग्गर, जय डोगरी। रोमाल सिंह होर लिखा दे, बधिया सोहै। बलविंदर सिंह, रणजीत सिंह, बिंदु शर्मा, सुनील वर्मा, सतीश प्रीति भारद्वाज, गणेश शर्मा, अजय माथुर। अजय माथुर होर आपूं लिखा दे न, जय सीताराम महाराज, बड़ा अच्छा लगदा प्रोग्राम। धन्नवाद थुआढ़ा बी जी। ओह्दे बाद भोला राम होर न, लक्की शर्मा होर न, दीपू दत्ता न, दीपक दत्ता न, रविकांत शर्मा न, कुलदीप रंधावा न, उमेश राजकुमार शर्मा न। ओह् लिखा दे न कि में उ'नेंगी अपना नंबर भेजी ओड़ेआ, तुस मिगी पूरी डिटेल एह्दे पर भेजी ओड़ेओ, में इसी शामिल करांगा दूए शो च। बलवंत राज होर न, ओह्दे बाद शंभू राम प्यासा होर न, बिश्नाह आह्ले, प्रीतम कुमार शर्मा न, पवन कुमार शर्मा न, अशोक कुमार, रमेश लाल, सागर जसरोटिया, सोना देवी राजपूत, जुगल किशोर, सिंह सिंह इक आईडी ऐ, ओह् लिखा दे, जम्मू कश्मीर सरकार खिलाड़ियें दे कन्नै गलत करदी ऐ। प्रभात सिंह होर न, रघुवीर भगत होर न, ओह् बी लिखा दे, सरकार दी नाकामी ऐ। राजेंद्र भगत होर, एजाज खान बालाकोट आह्ले, एह् लिखा दे न कि जासर बाक्सर ऐ इक रजौरी दा। बिल्कुल जी, ओह्दी बी स्टोरी असें करनी ऐ, बहुत अच्छा खेलदा लड़का ओह्। तुस कंटैक्ट करो उं'दे कन्नै ते साढ़े कन्नै मीटिंग कराओ। बलराज सिंह होर न, प्रिया जसरोटिया न, कमल कुमार शर्मा न, शमशेर राजल होर न, ओह्दे बाद शमशेर सिंह न, विजय शर्मा न, आनंद किशोर होर न, इंद्रजीत होर न, इंद्रजीत माही होर, ओह् बी लिखा दे न कि बड़ी बड्डी उपलब्धि ऐ जेह्ड़ा इंटरनेशनल मैडल लैना। आनंद किशोर होर बी हैन। ओह्दे बाद विजय शर्मा न, बलराज सिंह न, सुनील शर्मा, चंचल कुमार, लक्की शर्मा, इ'नें बी नंबर मंगे दा हा कविता भेजने आस्तै, में तुसें भेजी ओड़ेआ, तुस लिखी बी सकदे ओ, 9419190672। पिशोरी लाल होर न, बी डी शर्मा होर न, परशोत्तम लाल न, चैन कुमार शर्मा बी नंबर भेजेआ में तुसें बी, इत्थै डिटेल भेजो महाराज। सुरेंद्र पाल होर न, सुधाकर शर्मा न, रोमेश खजूरिया होर न, ओह् लिखा दे न कि वर्षा जम्वाल ते रमालो राम हुंदा बी कुछ सनाओ। दोए बड्डे कलाकार न महाराज, रमालो राम होर पद्म श्री न, वर्षा जम्वाल इसलै जबरदस्त डोगरी दी सिंगर न, बिल्कुल। जिसलै सानूं एह् भेजङन कोई अपना, ते अस जबरदस्त तुसें सनागे जी जरूर। इंद्रजीत जम्वाल होर न, सुनील शर्मा न, मदन लाल चंगोत्रा होर न, नेक खजूरिया न, राम चौधरी हीर होर न, गोविंद मोंगरी होर न। ओह् लिखा दे, अजय माथुर होर बहुत अच्छे इंसान न। बिल्कुल जी, बहुत अच्छे इंसान न ओह्। ओह्दे बाद च बानू जम्मू आह्ले न, रमेश जम्वाल न, सुरेंद्र कुमार, वरुण सुरेश शर्मा, ओह्दे बाद वरुण सिंह न, दिनेश शर्मा न, नरेश कुमार न। ओह् लिखा दे, बानू जम्मू दा इक हीरा ऐ और जम्मू कश्मीर की सरकार गी चाहिदा कि उ'नेंगी इसलै इक अच्छी पोस्ट दित्ती जा। कमलजीत नैन होर न, ओह्दे बाद सिंह परिवार न, ओह् लिखा दे न कि बानू गी डीएसपी बनाना चाहिदा। बलबीर सिंह न, ठाकुरपुरी, श्याम लाल पंडित होर न, अशोक कुमार न, ओह् आखा दे जम्मू दे खिलाड़ियें दा कुछ नहीं बना दा, कश्मीरियें खिलाड़ियें गी प्रोत्साहित कीता जंदा। मुल्ख राज होर न, ओह्दे बाद च दिव्यांत शर्मा न, उ'नें बी नंबर मंगे दा, तुसें बी नंबर में भेजी ओड़ेआ, तुस लिखी बी सकदे ओ, 94191 ते 90672। परशोत्तम शर्मा न, संजीव समनोत्रा न, अभिमन्यु शर्मा होर न, ओह् लिखा दे मंत्री सतीश होरें गी चाहिदा कि इस पूरे मामले गी गौर कन्नै दिक्खन और बानू गी इंसाफ मिले। केहर सिंह होर न, गिरधारी गुप्ता न, सुरेश बलगोत्रा न, दीपक के न, कुलदीप डोगरा न, देव राजपूत, सुशील कुमार, सब ओह् लिखा दे न, सुशील होर लिखा दे न, रामपाल डोगरा हुंदा गीत बड़ा अच्छा लग्गेआ। ओह्दे बाद जोगराज होर न, ओह् बी लिखा दे कि केसरी साफा बढ़िया लग्गेआ, जेह्ड़ा अगर म्यूजिक होंदा ते होर अच्छा लग्गना हा, डाक्टर पूनम हुंदा गीत। आर एल शर्मा न, नरेश पाल न, ओह् लिखा दे 2014 दे बाद जम्मू दा गै बेड़ा गर्क होई गेआ। अमित शर्मा न, सपना देवी न, राजेंद्र कुमार, सपना देवी होर लिखा दे डेली वेजर दी बी न्यूज़, बिल्कुल ओह् बी करा दे आं, कन्नै कन्नै महाराज अस दूए प्लेटफार्म पर उसी बी कवर करने आं। मानिक कुमार न, राजन शर्मा न, ओह् आखा दे कोई मिलने दा मौका ते आई जाओ महाराज, जिसलै मर्जी, बहु प्लाजा, साउथ ब्लाक साढ़ा स्टूडियो ऐ। अशोक शर्मा न, सुरेंद्र कुमार न, विजय कुमार, अशोक लंगर, श्यामलाल शर्मा, मुनीता शर्मा, संजय शर्मा, दविंदर सिंह, रविकांत होर लिखा दे, जम्मू दे लोक जेह्ड़े प्रताड़ित होआ दे न, कश्मीरी खिलाड़ियें गी ज्यादा प्रोत्साहित कीता जा दा ऐ। सुरेंद्र सिंह चंडेल होर न, संदीप खजूरिया होर न, टीनी मिनी जसरोटिया पलासी बसोली दा न, ओह् आखा दे कि शो डोगरी दा जेह्ड़ा ऐ, ओह्दी शुरुआत डोगरी दे इक धुन कन्नै शुरू करा करो, म्यूजिक कन्नै। बिल्कुल तुं'दे पर अमल कीता जाग। शमशेर सिंह अंतल होर न, ओह् लिखा दे केसरी साफा बहुत बधिया हा। गोपाल गोस्वामी, शिव महाजन, सनराइज, उत्तम शर्मा, राकेश शर्मा, राजेश शर्मा, रशपाल शर्मा, विपुल शर्मा, पवन कुमार, राजू भाई पटाया, सुभाष सिंह जम्वाल, केवल शर्मा, सुरेश शर्मा सड़ोत्रा, आशीष बशीन, रामपाल, अनिल कुमार, दविंदर नग्याल, विपुल शर्मा, रछपाल शर्मा, ज्योति शर्मा, कुलदीप शर्मा, मोहम्मद मुश्ताक, सब लिखा दे न, "जै डुग्गर, जै डोगरी।" कल दियां रचनां सारें दियां बहुत बधिया लग्गियां। रंजीत सिंह ने, गुरदास राधे न, पवित्र सिंह ने, नारायण नवीन भगत ने, विजय शर्मा न, अयोध्या नाथ ने, जगदीश सिंह होर ने, एंथमिया, इंद्रजीत सूदन होर ने, ज्ञान शर्मा न बीजेपी आह्ले, चंद्र प्रकाश होर ने, तिलक राज शर्मा न, जीडी शर्मा, बीडी सैनी, कुशल पंडोत्रा बहुत अच्छी स्टैंड अप कॉमेडियन ने, एह् बी लिखा दियां न, "अस चंगे आं, तुस सनाओ।" अस बी चंगे आं महाराज। ओह्दे बाद विजय पंडित होर ने, जसवंत सिंह होर ने, अनीता राजपूत ने, सोनू सोनू न, इ'नें बी नंबर चाहिदा हा, नंबर में भेजी ओड़ेआ। राणा विजय होर ने, संजय पंडित होर ने, संजीव लक्की जट्ट होर ने, यशपाल ने, सरदारी लाल होर ने, ओह्दे बाद जरनैल ठाकुर ने, विक्की बराल ने ते सन्नी राजपूत। नंबर तुस मेरा नोट करी लैओ इक बारी, 9419190672। जि'नें अपनी कविता, गीत, गजल भेजनी ऐ, तुस एह्दे पर भेजी सकदे ओ। ते जिन्ने बी जम्मू कोला बाह्र जेह्ड़े डोगरे साढ़े बैठे दे न दूए मुल्खें च, ओह् बी अपने व्हाट्सएप ग्रुप च एह् नंबर तुस ऐड करी सकदे ओ, 9419190672। और उत्थूं दा जो बी तुं'दियां एक्टिविटियां न, भेजो, अस अपने प्रोग्राम च शामिल करगे। ते कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। प्रोग्राम गी तुसें पूरा दिक्खी लेआ, हून लाइक, शेयर, कमेंट परतियै खिच्चियै रक्खना ऐ, मीटर खिच्चियै रक्खो, बरसात चला दी ऐ, कोई टैंशन निं। ते कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। जै डुग्गर, जै डोगरी, जै माता दी।